देतो चढ़ के घर। आगे जिला में जिला नवादा जिला दबंगई के शहर, जिला में जिला जमुई जिला दबंगई के शहर। हमर एके ऑर्डर पर भईबा के तोरा हो जइतौ मर्डर। हमर एके ऑर्डर पर केतना लोग के हो जाए मर्डर। केकरा हई ना जाल हमरा देखे के खोखो दे तोय रे, ओकरा भैया जिंदगी आगिया में झोंक दे तोय रे। की बुझले 18 के उम्र में कलिए 100-200 मर्डर गे। आज ले नहीं के भेलै हमारा ऊपर गे। गली में बोले तो चढ़ जाइतौ यदि लग जाइतौ खबर। गली में बोले तो चढ़ जाइतौ यदि लग जाइतौ खबर। हमर भैया हौडन एगो कर देबो फोन गोली मार देतौ चढ़ के घर। हमारा एगो ऑर्डर पर केतना लोग के हो जाए मर्डर। भैया इतना मार मरतौ भर के न लेतौ धरती में, सीधा समसान पहुँचाए देतौ औरती में। अगर ऐसन मौत मारबौ भईबा के सकल ना चिन पाई। इतना गोली मारबौ छौरी धोखा ना गिन पाई। अमित आशिक चिंटू राजा रे अभियो जो सोहो। अमित आशिक चिंटू राजा रे अभियो जो सोहो। मोर भैया हो गल एगो कर देबो फोन गोली मार देतौ चढ़ के घर। हमारा एगो ऑर्डर पर केतना लोग के हो जाए